चार। जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी बहू ममता में। त संगवारी हो, आज है 16 अगस्त अउ काली है 17 अगस्त, कल हरे कमरछठ। आज मैं करहूँ कमरछठ के थोड़ा बहुत तैयारी, जो कुछ भी बचे तेला। अउ ब्लाउज व्लाउज तो ए बार मैं नहीं सिले हूँ, एकर वजह से आप मन ला मैं हा जो है वीडियो नहीं दिखा पाए ब्लाउज के, नहीं तो फिर पिछले साल मैं हा ब्लाउज वगैरह सिले रहूँ तो वो सबके ब्लॉग आप मन के बीच में जो है गे रहिस हे। त ब्लाउज काबर नहीं सिले हूँ, काबर कि मोर बहिनी ह मोर बर साड़ी ले दे हे अउ ब्लाउज भी सिला ले रहिस ओहा। त वही जो अपन लिए सिला के रखे रहिस ना, वो साड़ी ला मैं हा लेके आ हूँ। अभी ओकर यहाँ गे रहूँ त वो कथे कि लेके जाए बहिनी, इसे कहिके। त एकर वजह से जो है सिले सिलाए मोर कर ब्लाउज है, साड़ी है मोर बहिनी के, त मैं हा नहीं सिले हूँ नया वाले, है ना, त वही ला मैं पहिनने वाला हूँ। अउ आज हमन शायद तक हो सकी त श्रृंगारका जाबो कुछ कुछ सामान ले बर। अउ ये चोकर सेट ला भी मैं अभी वो दिन लेके आ हूँ, त मैं कहूँ कि चलो आज एला पहिन के जो है वीडियो थोड़ा बहुत शूट करे जाए, ठीक है। त अभी मैं हा बस प्रसाद बनात हूँ, यानी कि जो कमरछठ के थाली होथे ना, का का चीज ओमे रहिथे, कैसे बनथे प्रसाद, ये सब चीज के वीडियो आप मन ला आज मिलही। त आज ही बनात हूँ, आज ही मिलने वाला है। त अभी लगातार 3-4 दिन तक अच्छा खासा बारिश होइस हे, अउ आज देख सकथो घाम ला, है ना, बहुत ज्यादा घाम होत हे। अउ हमर घर कोन आहे देखा, ये टकला अउ ओकर मम्मी, त वहू जाही श्रृंगारका चूड़ी उड़ी ले बर। त देखथन मोर काम जल्दी हो जाए, ओकर बाद फिर जाबो हमन हा। त चलो फिर ब्लॉग में आप मन बने रहो। उम्मीद है आप मन ला ब्लॉग अगर पसंद आथे संगवारी हो, त वीडियो ला लाइक करे करो, शेयर, अउ जो भी नवा आथे हमर चैनल में, हमर परिवार सन जुड़थे, सब्सक्राइब जरूर कर दे कर करो, काबर कि परिवार सन तो बहुत झन जुड़थे पर सब्सक्राइब नहीं करे, त सब्सक्राइब जरूर करो। त चलो फिर बने रहो आप मन हा। त संगवारी हो, एकरा मैं बनात हूँ पसेर चाउर, अउ एकर जो है रेसिपी बर मैं बनात हूँ। पहली तो मोला बाजार में मिलिस नहीं है, पर ये जो है मोना मन लेके आ रहिस हे, त मैं कहूँ कि एला मोला दे दे रेसिपी बर। ओकर बाद जब मैं हा सामान ले बर जाहूँ, त मैं हा फिर दोनों के बर लेके आ जाहूँ, इसे कहिके, यानी कि जो देरानी है ना बगल वाली, वो भी रहिथे, त ओकर बर अउ मोर बर कहिके। त एकरा वो लेके आ रहिस ना 20 रुपया के चावल, त ओला मोला दिस हे, त ओकर मैं रेसिपी बनात हूँ। अउ फिर मैं आज जाहूँ ले बर, त मैं हा ओकर बर भी अउ मोर बर भी दोनों के बर साथ में लेके आहूँ। त ये देख सकत हव आप मन हा, एकरा ये चावल अच्छा से पक गे हे अउ ये ठंडा होए के बाद में ना गाढ़ा हो जाथे, एकर वजह से एला बस ऐसे ही पका के मैं हा उतारथों संगवारी हो। अउ आधा मा ना जो बचे हे पसर चावल, ओमे मैं हा डालहूँ दूध अउ शक्कर, त वो मीठा वाले बन जाही। अउ एमे सेंधा नमक डाल के एला ऐसे खाए जा सकथे। त ये मैं पूरा व्रत के थाली तैयार करे हूँ। अउ आप मन ला आने वाला साल बर तो ये बहुत ज़्यादा जो है मदद मिल जाही ये वीडियो से। अगर आप मन हा पहली बार अगर व्रत करत हो त, या फिर आप मन ला थोड़ा बहुत अगर जानकारी चाहिए त, वैसे मोर चैनल में बहुत सारा वीडियो डाल चुके हवं, सीजी ब्लॉगर ममता में भी, सीजी बहू ममता में भी, ये उपास से रिलेटेड वीडियो। त आज के दिन जो भी यूज़ होथे भैंस के दूध, दही, घी, वो सब चीज़ के बारे में, कैसे पूजा करथे, काबर ये पूजा ला रखे जाथे, सब चीज़ के वीडियो है। त ये देखो संगवारी हो, अगर शक्कर अउ दूध डाल दे हूँ, अब एला पकन देथन। अउ साथे साथ में ना मैं एडिटिंग भी करत रहे हूँ, अउ ये सब काम करत रहे हूँ। अउ आज काव्या के पापा ला भी मैं कहे हूँ कि जाना है मार्केट कहिके, त वो भी आने ही वाला होही। त मैं कहे हूँ कि ओकर आए से पहले रेसिपी जल्दी से बना देता हूँ और डाल देता हूँ कहिके। त संगवारी हो, कमरछठ में महत्व होथे छे जात के भाजी। छे जात के भाजी जो कि हल नहीं चले रहा है, बिना हल चले वाले जमीन, जैसे कि कहीं भी नार बियार आप मन ला दिख सकथे या कहीं भी ऐसे उगे होही भाजी, ओ भाजी ला आप मन ला छे प्रकार के लेना है। जरूरी नहीं है कि सब भाजी ज़्यादा मात्रा में हो, वो जो भी भाजी आप मन कर ज़्यादा मात्रा में है, जैसे मखना भाजी होगे, आजकल के सीजन है, या फिर आप मन कर जो है मुनगा भाजी होगे। दूसरा भाजी मन अगर दू दू तीन तीन पत्ता मिलत ना, त ओला भी आप मन डाल के बना सकथव। त ये भाजी भी बहुत ज़्यादा महत्व रखथे आज के दिन संगवारी हो, छे जात के, वो भी बिना हल। त एकरा संगवारी हो, काव्या के पापा आ गे रिहिस हवे, अब हमन जात हवन मार्केट। त बस मोला पसर चावल, लाई वाई खरीदना हवे, है ना, त ओकर सेती मैं ह जात हूँ, नरियर वरियर लेके आना है। गाँव में तो नहीं मिलिस, नहीं तो फिर नहीं जाए रहितो। अउ काम भी है थोड़ा से मोला, है ना। त चलो फिर चलथन। अउ ये रास्ता के नज़ारा, आजकल के जो समय रहिथे ना, यानी कि ये बरसात है ना, ओमे हरियाली बहुत सुंदर लगथे। अउ मोला ना ऐसे बैक कैमरा से वीडियो बनाना हरियाली के बहुत पसंद है, पर बैक कैमरा से तो ठीक ठाक है, फ्रंट कैमरा से वीडियो बनाना ना थोड़ा हो जाथे दिक्कत। जब बाइक में रहो या फिर ठीक है अगर गाड़ी में बैठो, कार में, तब तो बन जाथे, पर बहुत झन मन ह बाइक में भी बहुत अच्छा खासा वीडियो बना लेथे भाई, मोर से नहीं हो पाए। अउ वैसे मोर पति देव ल पसंद भी नहीं है, त फिर भी से चोरी छुपे छुप छुप के मैं हा वीडियो बना हूँ। ये देखो थोड़ा से रास्ता के नज़ारा के, कि भाई ब्लॉग है त थोड़ा बहुत तो आप मन ला दिखाना जरूरी है। त वो कथे कि कार में नहीं जान, चल बाइक में ही जाबो, ऐसे कहिके। त मैं कहूँ कि ठीक है, बहुत दिन बाद भी बैठे बर मिलथे मोला, बहुत बहुत दिन बाद बैठे बर मिलथे वैसे बाइक में। त मोला अच्छा लगथे वैसे, काबर कि ना कार से ज़्यादा अच्छा बाइक के सफ़र लगथे संगवारी हो, खुला हवा रहिथे, मस्त अच्छा लगथे। अउ बंद गाड़ी में तो वैसे भी थोड़ा से उल्टी उल्टी होथेच, है ना। त एकरा मैं ह पहुँच गे हौं। ये देखव आप मन ह, एकरा बिकत हवे पूरा कमरछठ के प्रसाद, अउ जो भी चीज लगथे कमरछठ में, वो सब चीज। त चलो फिर ले लेथन यहाँ से, है ना। त ये देख सकथव आप मन ह, मैं थोड़ा बहुत वीडियो करे के कोशिश करे हूँ, कैप्चर करे हूँ, काबर कि ऐसे पब्लिकली ज़्यादा वीडियो बनाना मोला अच्छा नहीं लगे, मतलब अजीब से लगथे सब देखथे त। एकर वजह से बस ये जहाँ मैं ले हूँ ना, वहीं के बहुत सारा स्टॉल इसने लगे रहिस हवे, बहुत झन मन ह इसे लगाए रहिस हवे, त मोला जे जग काव्या के पापा लेइसे, वही जग में ले ले हूँ। त एकरा बतात रहिस हे कि कतना कतना के हरे के पूछत रहूँ, त लाई 20 रुपया ये वाले ह, अउ ये जो साइड में रखा है ना कम, वो 10 रुपया। अउ पसहर चावल ह एक रहिस हे 30 रुपया गिलास, एक 20 रुपया गिलास। त मैं ह बोले हूँ कि मोला दो गिलास चाहिए 30 वाले, त 50 में दे दिस मोला दो गिलास ला, मतलब 30-30 60 होतिस ना दो गिलास के, त 50 रुपया में फिर दो गिलास दिस हे। अउ 20 वाले ये लाई एक पैकेट। अउ ये देखव आप मन ह, एमे छे जात के होथे, चना, मसूर, महुआ, ये सब चीज, मटर, है ना, गेहूँ। त ऐसे करके पूरा छे जात के दलहन चीज ला मिलाए जाथे संगवारी हो। अउ एला भी मैं ह 20 रुपया के ही ले हूँ। त चलो फिर एकरा मैं ले ले हूँ, ओकर बाद फिर चलथन हमन ह। अब मोला ना बिक्कट मन करत रहिस हे कि गुपचुप खाबो कहिके, त मैं काव्या के पापा ल कहूँ कि मैं ह गुपचुप खाए के, मतलब एकर के गुपचुप ना बहुत अच्छा बनथे। मैं ह एक दो बार पहली खा चुके हूँ ना, एकर वजह से मोला एकर के टेस्ट पता है। त चलो फिर एकर हमन खा लेन गुपचुप, ओकर बाद फिर हमन घर निकल गेन। मैं मिलता हूँ आप मन से सीधा घर पहुँचे के बाद, है ना। त संगवारी हो, जैसे कि आप मन ह देखे हो, हमन गे रहेन बाजार शॉपिंग म, शॉपिंग म नहीं, थोड़ा बहुत पूजा के ही सामान खरीदे बर। संगे म काव्या मन बर जो है डेली यूज़ के ड्रेस भी साथ म लेके आ गे हन, काबर के अच्छा लगिस ना, तब ले ले हूँ। त चलो फिर अभी हमन जात हन श्रृंगार का फुलवा उमे। का ले बर फुलवा, का लेबे? चूड़ी, चूड़ी लूहूँ कहाथे। अउ टिकली विकली लेबो, देखथन का का लेथन तेला। अउ ये देखो काव्या बर जो ड्रेस लेके आहन ना, काव्या पहिने हे, ये देखो ऐसे टाइप के शॉर्ट्स, इकर मन बर वैसने लेके आहन। हाँ, ले हाय करो। ये देखो। हाँ, चलो अब चलथन हमन, है ना। त संगवारी हो, आज हमन ह निकले हन, देखो अभी शाम कन के बेरा में, काबर श्रृंगार का जाए बर, है ना। त आज सब कुछ गड़बड़ हो गे। श्रृंगार का दोनों, दो ठन हवे, दोनों बंद हवे, काबर कि सब पूजा के सामान ले बर बंद कर करके बाहर गे हवे। त चलो फिर ये तो हमर मन के हो गे कैंसिल, हमन वापस जात हन घर अब। अउ ओकर बाद कोई वीडियो नहीं कर पाएंव संगवारी हो, हड़बड़ हड़बड़ खाना पीना बनाना रहिस हवे, अउ काव्या ला थोड़ा सा फीवर भी आ गे रहिस हवे। त ये देखो, मैं काव्या ह एकरा लेटे हे, अउ मैं लगाहूँ हाथ में मेहंदी, अउ एक ठन हाथ में तो पहली लगा ले रहूँ मैं ह, मोना लगा दे रहिस हे जब दोपहर में बैठे ला रहिस त, अउ ये एक ठन में ना मैं ह आज लगा ले हूँ, अउ जो दूसरा वाले रहिस वो थोड़ा सा फीका पड़ गे रहिस, त ओला आउटलाइन भी कर दे रहूँ मैं साथ साथ में। त ये आज के व्लॉग यहीं तक के रहिस हवे। अब कमरछठ वाले व्लॉग में सीधा मिलथन। उम्मीद है व्लॉग पसंद आइस होही त लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करो चैनल ला।